भैया पूजा के टाइम हो गई। आयो भीले सरस्वती मैया के थाहे नइखे कहाँ बानी वहाँ के सब लइका बेचैन बाड़ा समाई के दर्शन करे खातिर बोलाव। अरे हाँ काहे ना रुका। कोचिंग में आव लइका तोहारई बोलावतावे हे बीणा वाली माई कोचिंग में आव लइका सही हमा बोलावतावे। मिक्स बाय मणिभूषण प्यारे। हे हंस वाली तू देर न लगाव हाली से आवया के बीणा बजावा। हे सुर के रचैया ये मैया तू होखी हंसहैया ये मैया। चरण में रउआ सिर झुकावतावे चरण में रउआ सिर झुकावतावे हो झुकावतावे। तहे सरस्वती माई कोचिंग में आव लइका तोहारई बोलावतावे हे बीणा वाली माई कोचिंग में आव लइका सही हवा बोलावतावे। म्यूजिक बाय मंटू मनी। पंडित जी आ गईले होतावे देरी जनी तू लेट कर पूजा के बेरी। निहोरा चंद्रमा करेले राजन भी ध्यान धरेले। गाना अमित सुनावतावे गाना अमित सुनावतावे हो सुनावतावे। तहे सरस्वती माई कोचिंग में आव लइका तोहारई बोलावतावे हे सरस्वती माई कोचिंग में